जा। हा, हा। बंगाट गाडी चालूच। वाह। हा, मारे भावनारो छेनी कसूर, याद तारी आवरे सावरिया। हमारे ओंकार भाऊ चव्हाण, रेवाळ सोनापूर, उनूर समिती, 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। आपआपणेन कळी चाये, आपण वाजा कतरा जोरीन वाजरोच, कमी वाजरोच, आपआपणे हिशोबेती। म भजन बोलू की शेर सामू ध्यान रखाडू। एक बम्पिंग लागच हातेर माई। कारण की म्हणजे आपण काई बोलतो आटाई चाये नी, नी तर बर काय, काई मजाच काई। हा? तो अशे प्रकारेती ढोल चौघडा सूर सनाई, भगवान परमात्मा जन्मेन आय करताणी, से नगरी लोक लाताणी, वो टाइमेन नंगारा वाजवते, दुदुंबी जे भगवान जन्मेन आय जना, अन जनाती नंगारान सुरुवात हुईस। भगवान परमात्मा जन्मेन आय जन नंगारा वाजाय। तो आजी नंगारा बाळार जन्मे पर वाजरोच। करताणी मेरे सज्जनो, पालणो सजाई रे राधा। यशोदा रे आंगणा, पालणो सजाई रे राधा। यशोदा रे आंगणा। पालणो सजाई रे राधा, यशोदा रे आंगणा। पालणो सजाई रे राधा, यशोदा रे आंगणा। आहो। जमगो कोनी? आटारोच कोनी आबा? हा। नाही, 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 नाही। ही वाजा हिशोबे मावगे नी। हा। ही करीच काय करतो, म्हणजे कळेनी काई। हा। तो पालणो सजाई रे राधा, यशोदा रे आंगणा। पच झालर लगाई रे राधा, मोरलारी पगेना। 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 रेशम डोर लगाई रे राधा, सोनेरी ओ पालना। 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 रेशम डोर लगाताणी सोनेरी झुला रेशम डोर, भगवान परमात्मा माई सवार मेलीच अन झुला झोका देरीच अन अंगाई गावच। आपणे बाळारो वजन आपणी माता भगिनी गीत बोलच नी, काई बोलच को आता म्हणून मला। पण गुरुजी एक जाकडीम के बोलच, हा, आपणी बाई गीत बोलच, बाळान हा सवार तू वेळान झोळीम घालच, रोईन लगो तो ओन कच, सोजो सोजो र सोमला, तोन भुंज दु बुंबला, चिची मची मोल लेला, तारे बापे आंग भुंजन खाला। हं? पण गुरुजी के लागो, सोजो सोजो रे कानडू, तोन दिहू गोड लाडू, गळ मोती माळा जोडू, तारे जटे माई फूल लगाडू रे बाळा सोजो र। कोनी काई? जन वो बाळा पर संस्कार आछे पडच। तो मेरे सज्जनो, हा, बोलू, जरूर, जरूर। बोलू छु नी। यात्री लगे, म्हणजे लाईन लाग जावचा, 2 मिनिटेर माई बोलू छु। तो कारण रेशम डोर लगाई आणि भगवान परमात्मा झोकारी देरीच ओर माई। सावरियान सुलाई रे राधा। सोनेरी ओ पालना। सावरियान सुलाई रे राधा। सोनेरी ओ पालना। सावरियान सुलाई रे राधा, सोनेरी ओ पालना। सावरियान सुलाई रे राधा, सोनेरी ओ पालना। ओ भगवान परमात्मान सवार दिनीच, पण भगवान परमात्मा रेहेनी, राधा घरेन चली गी तो रोयो रो सोडेनी। काई समजेनी, विचारेती विचार, राधान बी काई काम धंदो सुचेनी, भगवान परमात्मा देखेशी वरो दन जायनी। हो। ऊ चित्तचोर परमात्मा अंतःकरण मा जे बेसगो, तो सारी लोक नाम रखाडे लाग, पण राधा काई केरी मानेनी। अशे प्रकारे राधान त्रास हुए तरी भगवान परमात्मा छोटेसे बालके करता ऊ चाहे उतरा त्रास सहन करे लाग, सारी लोक नाम रखाडे लाग, राधा कच। मारी भावना रो छेनी कसूर आज तारी। आव रे सांवरिया। वाह, बहुत अच्छा। मारी भावना रो छेनी कसूर आज तारी। आव रे सांवरिया। मारी भावना रो छेनी कसूर आज तारी। आव रे सांवरिया। वाह। मारी भावना रो छेनी कसूर आज तारी। आव रे सांवरिया। मारी रो रो आंखिया लाल हुई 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 सांवरिया। मारे चेहरा रो वड़गो नूर आज तारी। आव रे सांवरिया। मारी भावना रो छेनी कसूर आज तारी। आव रे सांवरिया। मारे हुरदेर टाकड़ा वेगे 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 रे सांवरिया। मारो दिल वेगो चकना चूर आज तारी। आव रे सांवरिया। मारे भावना रो छेनी कसूर आज तारी। आव रे सांवरिया। राधा कच, तम ढेर मन बोलरी छो, तम ढेर मन नाम रखाडरी छो, पण म करू तो काई करू? जसो मछली पाणी व्यतिरिक्त जीवन जग सकेनी, वो प्रमाण राधार परिस्थिती वेगी, स्थिती वेगी। हो, जना राधा कच, मारी रो रो अखिया लाल हुई सांवरिया, मारे चेहरा रो वड़गो नूर रे हे सांवरिया, मारे हृदयेर टकड़ा वेगे, मार दिल चकनाचूर वेगो, म काई करू प्रभु? नवे नवे म तो गली गली ढूंढती हिंडू रे सांवरिया। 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 तू चले गो। दादा कच, म तो गली गली ढूंढती हिंडू रे सावरिया, तू चलेगो कतरीक दूर रे सावरिया। विनोद राठोड, छोरारो मोठो बापू, वाह। महाराज। महाराज। ओनू सामुती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। राधा गवळण कच के हे प्रभु, तारी मूरत मनेम समा गई रे सावरिया, मारे मनेती वेसनी दूर रे सावरिया। हो, जसो मनख्यान छोडन छेंडी रच काई? आज मनख्या वाटेन चलतो आरो, छेंडी छोड मेली, भूलगी छेंडी ओर सोबत जायरो। हनु वेनी, वसो परमात्मान राधा कच के हे प्रभु, तोन धुंडे करता म काई काई करी छू, मोर काई मेळ छेई चा, केलाग, मारे पगेन पडगे छाला रे सावरिया। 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 तू चालेती वेगी मजबूर। याद तारी आव रे सावरिया। मारे भावनारो छेनी कसूर, याद तारी आव रे सावरिया। तू तो दीदन बाद आऊं केगो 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 रे सावरिया। काही दन वेगे चलेगो दूर, याद तारी आव रे सावरिया। मारे भावनारो छेनी कसूर, याद तारी आव रे सावरिया। तो मारे पगेन पडगे छाला, म चालेती वेगी मजबूर रे हे सावरिया, तोन कत कत धुंडू प्रभु। हो, तू तो दी दन बाद आऊं केगो तो, पण कही दन वेगे, कत चलेगो जर पत्तो छेनी। हो, तो अशे प्रकारे भगवान परमात्मारो खूप काही वर्णन छ। जर विये इच्छा तो ओजी बोलू, नाही तर कार्यक्रम आबा पूर्ण विराम। हा, तार डवरा वाट देख रो, तार बळद, तार कोळपा, हा, कोनी, हमनेन काई काम छ? हमारो ईज काम छ, हमनेन खेती, घर न दार न चावडी बिगार। करण चाहे तो, कोनी, बरोबर छोरो बी उतळमळ करो छ। तो अशे प्रकारे भगवान परमात्मा जन्मेन आये। कारण शेवटी पाळणो बोल दूचू, बेसोन पाळणो। पाळणो सांभळो जरसको। म लोटू छू झोका तारो गोपाळ, सुंदरा सो जो स्नेहाळ, सुंदरा सो जो स्नेहाळ। सुंदरा सो जो स्नेहाळ। म लोटू छू झोका तारो गोपाळ, सुंदरा सो जो स्नेहाळ, सुंदरा सो जो स्नेहाळ। म लोटू छू झोका तारो गोपाळ, सुंदरा सो जो स्नेहाळ, सुंदरा सो जो स्नेहाळ। मन शांती मळ, शांत सो जाई सदन, गीत गाऊ म तारे कन, तोप शत्रू मळ, देखताणी तारी माया, हंबरडा फोडच गैया। ओ दुखे कार्यक्रम ई ठिकाणी समाप्त वेगो। भगवान परमात्मा बाळान सुखी रखाड, आछे विचार द, आछो उच्च जीवन बन, डॉक्टर, इंजिनियर, आछी ऊंची पदे पर जाव, याडी बापेर सेवा कर, समाजेर सेवा कर, सारी समाजेर माई प्रेमेती रेताणी भगवान परमात्मा असो सद्बुद्धि सद्विचार द, अशा प्रकारे आशीर्वाद देतो हुयो मारो भजन भगवान परमात्मारे चरणी अर्पण करताणी ई ठिकाणी कार्यक्रम समाप्त जाहीर करू छू। जय सियाराम, जय सेवालाल, जय श्री कृष्ण।